छत्तीसगढ़ में लगातार एक सप्ताह से बारिश होवत हे, और जब बारिश होथे ना, तब बारिश के टाइम में पूरा मौसम ह खुशनुमा हो जाथे। सब झन अलग-अलग जगह घूमे के प्लान बनाथे, जिहाँ सुंदर लगथे, चाहे बस्तर होवय, चाहे जशपुर होवय। लेकिन छत्तीसगढ़ में मैनपाट अभी सबसे ज़्यादा चर्चा में बने हुए हे। वैसे मैनपाट ला छत्तीसगढ़ के शिमला तको कहे जाथे, और चर्चा में रहे के वजह ये हे कि वहाँ बीजेपी के नेता मन के प्रशिक्षण शिविर रहिस। 3 दिन के प्रशिक्षण शिविर रहिस हे, और प्रशिक्षण शिविर के दौरान में लगातार मैनपाट के खूब वीडियो आइस हे। कोई नेता मन ह घूमत हे वहाँ, कोई नेता मन पानी में नाव चलावत हे, कोई नेता मन ह नाचत हे, गावत हे, झूमत हे, ढोल बजात हुए, ये सब वीडियो वहाँ से मैनपाट से सामने आइस हे। त लोगन मन ला पता चल गे कि ठीक है, मैनपाट में नेता मन के, बीजेपी के नेता मन के प्रशिक्षण होवत हे। बीजेपी के नेता मन के जब प्रशिक्षण होवत हे, त का खाली वहाँ घूमे फिरे ल गे रहिस ओमन ह? का नाचे गाए ल गे रहिस हे? नहीं, तुमन ला वीडियो भले देखे ल मिलिस होही ये सब चीज़ के, लेकिन पूरा प्रशिक्षण में का होइस हे, अंदर के का कहानी है, वो बात ला बताए बर मैं तुमन ला आया हूँ। अंदर के का कहानी है, वो बात ला मैं तुमन ला बताऊँ कि प्रशिक्षण में नेता मन ला का बोले गे, का समझाए गे। ठीक है, तो आप मन समझाओ कि बीजेपी ला, बीजेपी के नेता मन ला प्रशिक्षण दे के का जरूरत पड़ी? सरकार ला 1.5 साल होए, मैं बता देता हूँ, छत्तीसगढ़ में बीजेपी सरकार ला लगभग 1.5 साल पूरा हो गए, और 1.5 साल पूरा होए के बाद में सरकार के कैसे स्थिति है, ओला तुमन बखूबी जानत हो, ओला बताए की जरूरत नहीं है। यही वजह रहिस हे कि छत्तीसगढ़ में बीजेपी ला अपन नेता मन के, अपन विधायक मन के, अपन सांसद मन के प्रशिक्षण शिविर बुलाए के जरूरत पड़िस, प्रशिक्षण शिविर रखे के जरूरत पड़िस। प्रशिक्षण शिविर में 3 दिन तक का का होइस, कौन कौन होइस, ये सब कहानी ला बताऊँ। प्रशिक्षण शिविर में पहला दिन जेपी नड्डा आइस, जो है देश के जो है अध्यक्ष है बीजेपी के। बीजेपी के जो अध्यक्ष जेपी नड्डा है, वो ह पहला दिन प्रशिक्षण दिस। दूसरा दिन शिवराज सिंह चौहान आइस। शिवराज सिंह चौहान कोन हे, बताए के जरूरत नहीं। तीसरा दिन बीएल संतोष आइस हे, जो प्रशिक्षण दिस हे। अब का का प्रशिक्षण होइस, तेला सबसे पहली बता देता हूँ मैं। छत्तीसगढ़ के जो 54 विधायक है बीजेपी के, 10 सांसद है, वो मन ला ट्रेनिंग दे के काम करे है बीजेपी ह। कैसे ट्रेनिंग दे के? कि कैसे काम करना है, लोगन मन से कैसे मिलना है, लोगन मन से कैसे बातचीत करना है, कार्यकर्ता मन के कैसे बूता करना है, लोगन मन के साथ कैसे रहना है, ये सब ट्रेनिंग दे के काम करे है। ओकर अलावा मंत्री मन ला ये बोले गे हे कि भैया तुमन मंत्री हरव, मतलब छत्तीसगढ़ के तुमन मंत्री हो, भगवान नो हो, मंत्री बन के रहो, भगवान बन के नहीं रहना है। भ्रष्टाचार मत करो, भ्रष्टाचार मत करो, ये बोले गे, डायरेक्ट समझाइस हे। लोगन मन के बीच में रहो, लोगन मन के काम बूता करो, ये समझाइस जो है पूरा ट्रेनिंग में दे गे मंत्री मन ला। ओकर अलावा सांसद मन ला भी ट्रेनिंग यही बात के दे गे कि भ्रष्टाचार नहीं करना है, बीजेपी में कोनो प्रकार के भ्रष्टाचार नहीं चलने वाला है। अउ तो अउ का बोले गे, 2028 चुनाव कैसे जीतना है, जो 54 विधायक है, 54 विधायक मन ला ये ट्रेनिंग दे गे हे कि तुमन ला ऐसे काम बूता करना है ये पूरा बचे 3.5 साल में कि जो टिकट है विधायक के, वो तुहर अलावा कोई अउ ला नहीं मिलना चाहिए, तुही मन ला मिलना चाहिए जो टिकट है। अतना अच्छा काम करना है, अउ अपन कोई कॉम्पिटिटर खड़ा नहीं होना देना है। कॉम्पिटिटर खड़ा मतलब ऑपोजिशन में, चाहे वो कांग्रेस के होवय, चाहे बसपा के होवय, चाहे कोई अउ पार्टी के होवय, कोई भी पार्टी के तुमन ला कॉम्पिटिटर खड़ा होवन नहीं देना। अतना अच्छा काम बूता तुमन ला अपन क्षेत्र में करना है, ये वो ट्रेनिंग में बताए गे हे। सीधा बोले गे हे, जो नेता मन आइस हे प्रशिक्षण दे बर, ओमन बोलिस हे, कमीशनखोरी बर्दाश्त नहीं करे जाए, तुमन ला काम बूता करना है, क्षेत्र के लोगन मन के बात सुनना है, क्षेत्र में रहना है। यदि कोई विधायक जशपुर के हरे तो ओला जशपुर में ही रहना है, कोई विधायक बस्तर के तो ओला बस्तर में ही रहना है। ओला कोई जरूरत नहीं है राजधानी रायपुर में आके बैठे के, ओला अपन क्षेत्र में रह के क्षेत्र के लोगन मन के काम करना है। ये बात जो है वो नेता मन ला बोले गे। अउ का, अउ ये बोले गे हे कि कई नेता होथे जे विधायक बने के बाद में घर में सूते के बूता करथे, 2-2, 3-3 बजे तक सूतथे। ते नेता मन ला डायरेक्ट समझाइस हे, ते विधायक मन ला डायरेक्ट समझाइस हे, भैया ये सूते बर तुमन ला विधायक के टिकट नहीं मिले, तुमन ला जनता बर, जनता के सेवा करे बर विधायक के टिकट मिले, तो जनता के बीच में तुमन ला रहना। ये बात तको विधायक मन ला कहे गे। ओकर अलावा जो बीजेपी है, प्रशिक्षण से ठीक पहली सर्वे होइस हे। सर्वे कैसे? बीजेपी हा प्रशिक्षण से ठीक पहली रिपोर्ट कार्ड बनइस, कौन विधायक बढ़िया काम करत, कौन मंत्री बढ़िया काम करत, कौन सांसद बढ़िया काम करत, कौन बेकार काम करत हे। ये जो लिस्ट है ना, संगठन के पास में रहिस हे, कौन ठीक काम करत हे, कौन नहीं करत हे, और जे ठीक काम नहीं करत हे, तेला खूब बत्ती पड़े, खूब चमकाए गे कि भैया देख लो, यही टाइम है, ये टाइम यदि जो बचे टाइम है, तेमे ठीक काम कर ले, तब तो तुम्हारा टिकट तुमन ला मिल जाही, और यदि ठीक काम बूता नहीं करे हो, त फिर हमर पास अउ कार्यकर्ता है, ओला टिकट दे जाए, तुमन ला नहीं दे जाए टिकट। डायरेक्ट समझाइस हे उमन ला कि तुमन ठीक बूता करहू तभे तुमन ला टिकट मिलही, नहीं तो नहीं मिलय। ओकर अलावा नेता मन ला ये समझाए गे हे कि तुमन जो अपन काम करथव क्षेत्र में, वो काम ला दिखाए में भी तुमन ला काम करना है। मतलब यदि तुमन 10 रुपया के काम करत हव या 10,000 के काम करत हव या 1 करोड़ के काम करत हव, त ओला दिखाए के भी काम करव कि हमन ह क्षेत्र में काम बूता करे हन। ये लोगन मन ला दिखना चाहिए, लोगन मन ला पता चलना चाहिए कि हमर विधायक ह, हमर फलना विधायक ह हमर क्षेत्र के अतना रुपया के काम करे। ओमे भी तुमन ला मेहनत करे के जरूरत हे। मतलब वीडियो के माध्यम से करव, रील के माध्यम से करव, चाहे समाचार के माध्यम से करव, लेकिन तुम्हर काम जो है जनता तक पहुंचना चाहिए। ये बात जो है संगठन के प्रशिक्षण में बताए गे, बीजेपी की जो प्रशिक्षण शिविर रहिस हे मेन पार्ट में, वो बताए गे। मतलब अभी तक तुमन देखत हो, अलग-अलग विधायक के, अलग-अलग मंत्री मन के खूब रील वायरल होथे। देखे हो ना, कैसे मंत्री मन कोनो जगह जाथे, रील बनाथे और रील बना के डाल देथे और लोगन मन खूब शेयर तको करथे, खूब शेयर होथे। त अब जो है मंत्री मन के, विधायक मन के अउ रील बढ़ जाही अब, काबर कि प्रशिक्षण में बोले गे कि तुमन ला काम ला दिखाना है, जो काम बूता तुमन करत हव वो काम दिखना चाहिए, वो चाहे रील में दिखा, चाहे समाचार में दिखा, चाहे फोटो में दिखा, काम दिखना चाहिए, ये बोले गे। त ये जो सारा चीज़ है ना, ये प्रशिक्षण में होए हे। और प्रशिक्षण के बाद में अब सब जो विधायक है, सब नेता है, सब मंत्री है, ओमन अपन अपन क्षेत्र में पहुंच गए। अब बीजेपी ये चाहत हे कि जो हमन 2028 में चुनाव जीते के हमन प्रयोजन रखे हन, वो हमर कंप्लीट होना चाहिए। ये जो पूरा चीज़ है, ये ह बीजेपी के प्रशिक्षण शिविर में होइस। मोला लगिस कि अंदर के बात तुमन ला बताना चाहिए, काबर कि लोगन मन ला ज़्यादा पता नहीं चल पाए और समाचार वाला मन पूरा बता भी नहीं पाए कि अंदर में का का होए। त मोला लगिस ये बात ला बताना चाहिए कि अंदर बैठक में का का होइस। यही सारा बातचीत होए, यही पूरा बातचीत के सार है कि सब ला चमकाए गे, सब ला समझाए गे कि भैया जनता के बीच में रहो, जनता के सेवा करो, जनता के काम ल करो, लोगन के काम ल करो, तभे तुमन ह आने वाला समय में चुनाव ला जीत पाहू। ये पूरा खबर तुमन ला कैसे लगिस, हमन ला कमेंट करके जरूर बताओ। और ये खबर तुमन अउ कहूँ देखे हो, वहू ला हमन ला कमेंट करके बता दो।